सचन जी सरकश डोल छाटंदी झुरी सघे थी। सदाकतन जे सिजन जे टांडे अवां जी अख बि हुरी सघे थी। चिबन जे मुंहं में थधी चांड्रो की भरे थी मिर्चूं भली त भरिजनि। आयो ॾिसूं अवां जा हवेलियूं थाणा, अवां जा पतरा अवां जा फटका ॿिया के आणा ॿिया के माणा। असांजी मोकल अथव त करियो सुभाणे जेकी अवां खां सहजे। ईअं न थिए जो सुभाणे तुंहिंजो घाड़ो लाशो गलनि में रहिजे। पुतनि जे अॻियां गिझनि जे अॻियां ख़ौर ॾाढो ख़राबु थींदो। इहो त थोरो वीचार ज़ालिम कॾहिं गलीअ मां गुलाब थींदो। शहीद जो रत चवे थो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो। मन हन लोढ़नि ऐं घर घर में गोलियूं, घर घर में गोलियूं। फौज पुलिस चवे दाड़ेल पिया गोलियूं। फौज पुलिस चवे दाड़ेल पिया गोलियूं। हो तुंहिंजी गोलीअ सां डोलीअ में माण्हू मरी पियो आ, को जी झुरी पियो आ। चुप पुलिस वारो मारींदो, चुप पुलिस वारो मारींदो। ॿारनि में ॿोलियूं, ॿारनि में ॿोलियूं। फौज पुलिस चवे दाड़ेल पिया गोलियूं। फौज पुलिस चवे दाड़ेल पिया गोलियूं। हो तुंहिंजी मुंहिंजी न्याणीअ खे हुआ त में ॾेई कपिड़ा हुया दूर खणी बुछड़ा। रुअंदे रुअंदे वापसि वरियूं, रुअंदे रुअंदे वापसि वरियूं। चिहाड़े चोलियूं, चिहाड़े चोलियूं। फौज पुलिस चवे दाड़ेल पिया गोलियूं। हो